आइ हम एगो खुशखबरी लेके लियो हन। बहुत जल्दी मनोज श्रीपति जी द्वारा मिथिला मिंट शुरू भ रहल छै। आ ई शुरू होय में सबसे बड़का बात छै कि देश में पहिल बेर अपन भाषा में अपन बोली में समाज के सांस्कृतिक और ऐतिहासिक साहित्यिक चर्चा के एक चैनल के माध्यम से देखाल जेतो। और ये बहुत ही सबसे बड़का चीज़ है कि बिहार के कोना कोना से खबर अतै, मिथिला मगह अंगिका क्षेत्र के मिश्रित करके अपन भाषा में अपन मिट्टी के बोली में खबर आबि रहल छै। तो हम आइ के वीडियो के माध्यम से मनोज श्रीपति जी के भी बधाई दै छियो और तोरो सबसे आग्रह करै छियो कि जरूर देखियो, कियाकि पहिल बेर जे छै अपना समाज के लेल, अपना मिट्टी के लेल, अपना बोली के लेल, अपना भाषा के लेल मिथिला मिंट शुरू भ रहल छै। मिथिला मिंट से जुड़ल हम सब गोटा के बधाई दै छी और खासकर मनोज श्रीपति जी के जे ई रचनात्मक काम बहुत दिन से लागल रहथिन। तोरो सबसे आग्रह करबो कि जरूर ई चैनल देखियो। बहुत बहुत धन्यवाद।